हे उठाय रे अंकल अंकल पाय मला बॉल ले सांगो हां मुंडी पकड़ अभी पकड़ दो हां गया अभी गया वो मामी माय यूट्यूब फॅमिली कशा आहे तुम्ही सोगली जेली हायली पिली निदोली उठोली कित कोताई अजून ते निदोन आहे उठाय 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 हांव येला तुमचो मोगाचो मारियो हाय गाइस हाय कशा आहे तुम्ही सोगली जेली हायली पिली निदोली उठोली कित कोताई आज मातशें शॉर्ट कोता ओके मेरे मोनिकान 2 वीडियो धाडले 2 वीडियो म्हणजे एक जुवाण्याचो जुवाण येल नुस्ता राती गोडेशे मेरस्टान मेलकेरान कोण चलते होबना आणि एक वीडियो हा एक हेजो काव गायेचो ओके गाय हाडला गाय नरी अरे हे काळा ड्रॉइंग काळा मेलकेरान ओके प्लीज लाईक करे तेका ओके गॉड ब्लेस यू तुमका मोगासून तुमचो मोगाचो मारियो चल वयता न्ही येता सारखे ओके गॉड ब्लेस यू तुमका बाय हॅलो यूट्यूब फॅमिली कशा आहे तुम्ही सगळी जेली हायली पिली निदली उठली चाबी पिली तुम खबर आहा आज न्हू आणि काव ड्रॉ करतालो इचे काव ई काव ड्रॉ करतो ओके ओके करी बाबा ड्रॉ करी हाय बेबी हाय हाय से पदन हाय तू काय ड्रॉइंग कोणा गो ना कित्याक कोणा ते आतां उठला न्हिदलेलें हाय मेरस्टन हाय हॅलो गाईस कशा आहे सगळी जेली हायली पिली निदली उठली चाबी पिली न्हू अजून निदलं नाही जाल्यार मातशें उठाय आनी एक ड्रॉइंग ते आया आज सॅड आहा तो एक्चुअली तुका हुंयच दांत आलता रे दांत हुंयच आलता तेगे दांत आलता हो पूण दुसरो दांत पळटा गेलो तेका लागून मातशें सॅड आहा तो एक्चुअली तो एक्सपेक्टेड आसलो की आलो तो दांत पड म्हणून पूण दुसरो दांत पडलो तेगेलो आं कोता वय कर मोळे आनी बाबा शापन कर तेगेलें चे काव जाल ना तेगेली थोडें उल मिसता ओके ते कलर शेअर कर आं बेबी ओके आनी को मोडला ओके नो तेका शापना दी मेरस्टन हांवें आतां दिलो ते सायडीक बरं चे काव ऑलमोस्ट जायत येयले तेगेलें आनी मातशें कितको दिसो काव काव म्हूण बरयलें तेणें हो तेगेलो फर्स्ट स्टँडर्डा बूक तेजे वयले तेणें चोयन तेणें तें ड्रॉ केला काव तुमकां लायक जालें जाल्यार सांगाय तेका ओके मोळो ओके तुका लायक जाता न्हू रे बाबा कलर करपाकू आनी ड्रॉइंग करपाकू कोण सांगलो तुका तें कलर कर ड्रॉ कर म्हणून कोण सांगलो तुका काव ड्रॉ कर म्हणून कळ्ळें न्हू हांवें एकलो ड्रॉ केला तूं एकलो काडपा लागलो चला काय बो ड्रॉ केलें तेमी तेम न्हू सॉरी तेणें हाय केदो ड्रॉ केलो तो नाही रे तू तुगे म्युझिक प्रॅक्टिस करता ना रे ओके कितें येता बाबा तुवें ड्रॉ केलें तें काव कोंकणीन कितें म्हणटाय तेका गाय गाय ओके मेरस्टन शापना दी रे तेगे मोठा ते सायडीन हां ओके तूं कितें कोत गो तुवें बूक दिलो त्याच्यान कलर कोता कलर कोत कितें ड्रॉ केलें तर तुवें हार्ट ड्रॉ करतानी कलर करता ओके इंग दाखय तूं कितको हार्ट ड्रॉ करता दाखय चयनासन करता चयनचे मेरिकलागे ड्रॉइंगचे हां ते हार्ट ड्रॉ करपाक कांय न्हू फ्लॅग ड्रॉ केलें तेणें ओके आनी हार्ट ड्रॉ कर गो बाय हार्ट ड्रॉ करी का बरो कितें गो पेजीस
तड्या आहे तिथून केला ओके व्हेरी गुड मेरिकल बरें ड्रॉइंग कोता नको बेबी ओके इंगाच कोण दाखवी चला ते मेरिकलान कितू फास्ट हार्ड ड्रॉ केलं ते सगळ्याक जाता नो ओके शिकायला करू शिकवला ओके कल कोते हाटाको मेलकेरागे आम्ही ऑलमोस्ट खाऊ झाली नरे बाबा कंप्लीट कंप्लीट केस चल ते सांगा या कमेंटान सांगा या तेगे काव केस चलती ओके ओके गुड नाइट एवरीबॉडी टेक केयर से गुड नाइट एवरीबॉडी तुम मुझे काव लाइक चल कमेंट सांगाय ओके आणि मेरिकलागेच या हार्टच या बेबी हार्ट कोणाकू सगळ्या तुमक सगळ्या होय त्या हार्ट ओके झालंय कला झालंय ना तड्या होता ओके झालं मग ओके ते सगळे तुम खुया हार्ट ओके चल गुड नाईट बरी कोण मग असू ना त्यांनी धरला माल टाका कैसा है बताओ इधर रह के मामी तो मात मगे ये कर दे इसका कलर है कैसा ऐसा अजून आंटी का मम्मी घुसरना वही है हाँ वही है ये नहीं काटता हाँ ये काटने वाला है वही वही ये नहीं काटता ना ये पुनी हाँ ये नहीं काटता पत्र हाँ? इधर से मैं देखो रे देखो हाँ इधर से देखा वो काटता नहीं ये काटा नहीं नहीं ओए ये उसको ये तो उल्टा है बहुत रे ए उल्टा है बहुत हाँ, तुम भागो ओ बोलले सांगोन ओय आणि ते बुक्स काडपा येयले हिंगा तेश म्हण सोयल ते मी आयचेल ते आय मैं मेलकेरा साइड मैं मेलकेरा चुक साइड आणि मोडो एक कसं लेसन्स केला है ना रे नहीं लेकिन उल्टा है बहुत इसको मारना नहीं है पहले सांप सांप के मस्त उल्टा है रे ओ मुंडी पे दाखव रे राव कितेक मारू नागे मामी पयलो तेक मारपा जाय नगे पहला मुंडी पकड़ो रे इसका मुंडी पकड़ो रे मुंडी हाँ मुंडी पकड़ो उसका अंकल अंकल पाय मला बोलले सांगोन हाँ मुंडी पकड़ो अभी पकड़ो रे हाँ गया अभी गया वो मामी आए हाँ मार क्या नो ए हाथ में पकड़ इधर देखने का से आमगे घरा भितर आल्लो गायन दो रे चोपा गायन दो रे हो शायनिंग दा दिसो देस हाँ शायनिंग दा ओय. दिसो मग ये गार्डन वाला है कोण म्हणला ती जेब गा बायलान काढ ना ना शिपडी ती जी बायला नहीं ये मुंडी होता कर मुंडी मुंडे वो उसका कौन से दवा के गए ना दबा के गया वो ये लंबा डाला देता मुंडी ये जबान निकाला ये लंबा ये ऐसा पूछ के वो काटता नहीं है काटा नहीं अच्छा एक काटने बेबी बेचते पहन रहा जैसे वो छोटा पूछ करते हैं ना हाँ। वो कटता है काटा है एक काटने वाला है नहीं इसमें डाल के लेता है तुम्ही आता नहीं ते ना वो पेपर बेबी! पेपर तेच माहिती वहिनी होतो पेपर आखून देतो ते दाखता नाही आता बोलले सांगो करा काहीसला दंडा लेके भिलाग होतो विरान दिसना गो मारो ऊंचा घालपा पडेल तरी क्लासेस जलाएगा हाँ मामी मैच फर्स्ट के दे का हाँ मैं डालेंगे काटो तो क्या इंगा
होय धाड गो म्हाका फोटो काढ रे व्हिडिओ काढलं होय दाटा दाटा वो दांडा से नहीं तो क्या लेने का लकड़ी ये ऐसा सुंदर लेने का वो भी असे लकड़ी लाशीला है लाशीला लकड़ी तेका लेने का बांबू का में मारने का नहीं खबर ना डायनिंग रूम हुईच्या नेल म्हणून खबर ना मेरे तो होता हां तो कासा हुंचाने हां ते तो घास माते का तो आणि हुंचाने बांबू का डंडा से नहीं मारता है त्या तो डेंजर होय सामको जायदान दाखवला आ तेक मालो तो होय तो पे चलतो होय त्यान दाखवलं मग वो डेंजर होय सो सांगले आ तो कोण चोयलो डायनिंग रूमाक मेरिस्टनानी ऐ ते बुक्स काडपाक गेल्ले रे ना बुक्स नो टाइम टेम मॅप कित सोदपाक आनी आमी थिंगा बसून आसले एवढो तो घास मारना होय नो तो काय ना हां